रायपुर तेलीबांधा क्षेत्र स्थित बालाजी मंदिर म चलत फैशन शो म बजरंग दल के कार्यकर्ता मन जम के करिन हंगामा। बजरंग दल के आरोप हे के कई युवती द्वारा अर्धनग्न होके करे जावत रहिस रैंप वॉक। पेंड्रा जिला कलेक्टर ह एक साथ पांच तहसीलदार के करिस तबादला। जिला के अधिकांश तहसील म तहसीलदार के पद रहिस रिक्त। लोगन के मांग म जिला कलेक्टर ऋचा प्रकाश चौधरी ह पांच तहसीलदार के करिस तबादला। दुर्ग म डीजीपी अशोक जुनेजा के निर्देश के दिखे लगिस असर। पूरा पुलिस बल के साथ देर रात गश्त म निकलिस एसपी। बिना सीट बेल्ट के मिले भिलाई के वरिष्ठ पार्षद अउ शराबी डॉक्टर ल लगाइस फटकार। मनेंद्रगढ़ के चिरमिरी म मानवता अउ माता-पिता के पवित्र रिश्ता ल शर्मसार कर देहे वाला घटना आइस आघू। अपन 8 महीना के दूधमुहा नोनी ल दूसर के घर के आघू छोड़ के भागिस मां। मामला के जांच म जुटिस पुलिस। रायपुर म युवा कांग्रेस ह प्रधानमंत्री मोदी ल ओखर वादा याद देवाय बर करिस प्रदर्शन। बड़का संख्या म एनएसयूआई कार्यकर्ता मन महंगाई अउ बेरोजगारी ल लेके बीजेपी कार्यालय के करिन घेराव। पुलिस अउ छात्र मन के बीच होइस झूमाझटकी। रायगढ़ जिला मुख्यालय म आत्मानंद शासकीय नटवर स्कूल कैंपस म गुब्बारा फुलाए के दौरान फटिस गैस सिलेंडर। गुब्बारा वाला बुरा तरह ले होइस घायल। एक पैर के घुटना के नीचे हिस्सा कट के होइस अलग। बिलासपुर के साइंस कॉलेज ल अचानक इंग्लिश मीडियम बना दिए जाए म आंदोलन म उतरिन विद्यार्थी। छात्र मन के कहना हे कि कॉलेज म अचानक से अंग्रेजी माध्यम के पढ़ाई करे म होही दिक्कत अउ करियर म परही सीधा असर। गरियाबंद के सीमा से महज 8 किलोमीटर दूरिहा म रायघर सोनपुर के जंगल म वीडियोग्राफर हिंदू मरकाम के अज्ञात लोगन गोली मार के करिन हत्या। रायघर पुलिस अनुसार वारदात के पाछू नक्सली के हो सकत हे हाथ। कोरबा के जिला अस्पताल म डॉक्टर मन के लापरवाही अउ इलाज म देरी करे ले एक मासूम के गइस जान। सांप काटे के बाद जिला अस्पताल लाए नोनी के समय म इलाज नइ मिल पाए ले होइस मौत।